सूबा परवान अफगानिस्तान मौलवी समरकुल मौलवी हजार मोहम्मद तरतीब सर संग आता उस्ताद शेख से ऊपर माई उस्ताद मुखफक वइदा हुआ खुशाले मुकना तरतीब सर आदेशा पर किया अफगानिस्तान मौलवी मुबीन नौमानी मौलवी नसरुल्लाह नौमानी मौलवी असदुल्लाह नौमानी मौलवी हयातुल्लाह नौमानी सूबा पक्तिका अफगानिस्तान वाला फजलाए किराम हजरी मुतवज्जिह से तरतीब सर मौलवी सदाउल्लाह नौमानी मौलवी नूरुल हक नौमानी मौलवी करीबुल्लाह सुल्तान महमूद मोहम्मद अरसलान नकीबुल्लाह याकूब खान नसरुल्लाह हिदायतुल्लाह अजीजुल्लाह सूबा तखार अफगानिस्तान वाला फजलाए किराम हजरी मुतवज्जिह से तरतीब सर ख्याल मोहम्मद मौलवी ख्याल मोहम्मद मौलवी ताज मोहम्मद मौलवी शेर आला सूबा खोस अफगानिस्तान वाला फजलाए किराम मौलवी हाजिरुल्लाह नौमानी सूबा समंगान मौलवी अब्दुल मुबीन और सूबा गजनी मौलवी अहमद शाह नौमानी मौलवी हयातुल्लाह सूबा फरा अफगानिस्तान वाला फजलाए किराम मुतवज्जिह मोहम्मद अली मौलवी मोहम्मद उमर सैयद अहमद हयातुल्लाह नजीबुल्लाह सूबा लगमान अफगानिस्तान वाला फजलाए किराम मुतवज्जिह मौलवी मोहम्मद शुएब बड़ी तरतीब सरा फकलार कलार आराम आराम सरा राजी चिरा मजमस्ता सुरा खुशाली बीनी फकलार तरतीब सरा नजम सरा अब्दुल करीम मौलवी अब्दुल करीम मौलवी गुलामुद्दीन मौलवी अब्दुल सलाम मौलवी अब्दुल हमीद मौलवी मोहम्मद हामिद अब्दुल हादी ज़बीहुल्लाह मोहम्मद नबी मोहम्मद ताहिर मोहम्मद शफीक मोहम्मद रफीक मोहम्मद तय्यब सैयद गफ्फार मुजीबुर रहमान मौलवी अब्दुल खालिक मौलवी नूर अहमद सैयद अब्दुल हादी मोहम्मद कासिम मौलवी हसन जई मौलवी फजल खुदा सूबा लोगर अफगानिस्तान फजलाए किराम तरतीब सर आराम आराम सर मौलवी अब्दुल क़य्यूम मौलवी समीउल्लाह अब्दुल सबूर सैयदुल्लाह मैदान मर्दक वाला फजलाए किराम अफगानिस्तान अताउल्लाह शाह से मौलवी अताउल्लाह सूबा निगरहार अफगानिस्तान वाला फजलाए किराम उलमाए किराम मौलवी अब्दुल हक जाहिदुल्लाह अब्बास खान तहीमुल्लाह शाहिद नूर शफीउल्लाह अब्दुल्लाह आलम गुल एमल खान नजीबुल्लाह जियाउर रहमान तालिब नूर मोहम्मद जावेद हमादुल्लाह वाहिदुल्लाह मौलवी सुभानुल्लाह नौमानी आराम से अपनी तरतीब सरा शाबाश विलायत नूरिस्तान सूबे वाला फजला मौलवी नूर अहमद नौमानी मौलवी अब्दुर्रहमान नौमानी मोहम्मद फारूक नौमानी रहमतुल्लाह नौमानी मोहम्मद इब्राहिम नौमानी ज़ियाउद्दीन नौमानी मोहम्मद यासिर नौमानी अहमद ताहा नौमानी हयातुल्लाह नौमानी अब्दुल मन्नान नौमानी साईजान नौमानी सुल्तान मोहम्मद नौमानी अब्दुल शकूर नौमानी कापीसा वाला मोहम्मद शुएब नौमानी अब्दुल समद नौमानी अब्दुल गफ्फार नौमानी इहसानुल्लाह नौमानी समीउल्लाह नौमानी कंदूज वाला फजला जाहिदुल्लाह नौमानी गुलाम मोहम्मद नौमानी अब्दुल गफ्फार नौमानी वहीदुल्लाह नौमानी मोहम्मद यासीन नौमानी अब्दुल करीम नौमानी नूरुल्लाह नौमानी रहीमुल्लाह नौमानी हारून नौमानी अब्दुर्रहमान नौमानी शेर बहादुर नौमानी समीउल्लाह नौमानी मुनीबुल्लाह नौमानी मोहम्मद इमरान नौमानी अब्दुल हमीद नौमानी लहरात वाला फजलाए किराम मौलवी फ़कीर अहमद नौमानी गुलवली नौमानी अब्दुल बसीर नौमानी मोहम्मद कासिम नौमानी दहिलमिन वाला फजलाए किराम हेबतुल्लाह नौमानी मोहम्मद आसिफ नौमानी दाऊद अफगानिस्तान फजलाए किराम उससे पाकिस्तान फजलाए किराम नमूना सीखी दा अपर दिल वाला फजलाए किराम मौलवी सिबगतुल्लाह नौमानी नज़ीर अहमद नौमानी अमीनुल हक नौमानी इमरान नौमानी अज़मतुल्लाह नौमानी उमर खालिद नौमानी हफीजुल्लाह नौमानी ताजीदुल्लाह नौमानी मोहम्मद रियाज नौमानी अफजल खान नौमानी शहाब
خان نعمانی، بشیر احمد نعمانی، واحد الرحمن نعمانی، خائص الرحمن نعمانی، فرید خان نعمانی، امداد اللہ نعمانی، محمد ریحان نعمانی، محمد سلیم نعمانی، نصیب الرحمن نعمانی، رفیع اللہ خان نعمانی، حسین احمد نعمانی، اسماعیل خان نعمانی، محمد عمر نعمانی، اورکزئی ایجنسی فضلائے کرام، محمد عمر نعمانی، ساجد اللہ نعمانی، راحت اللہ نعمانی، منصف خان نعمانی، محمد ایوب نعمانی، محبوب شاہ نعمانی، احمد ابراہیم نعمانی، عطا الرحمن نعمانی، احمد اللہ نعمانی، محمد ارشد نعمانی، شاہد اللہ نعمانی، مشتاق اللہ نعمانی، رجید اللہ نعمانی، کریم خان نعمانی، داٹک فضلائے کرام، مولوی مطیع اللہ نعمانی، تباجول ایجنسی فضلائے کرام، مولوی امتیاز شاہ نعمانی، مولوی عبدالرحمن نعمانی، مولوی زبیر شاہ نعمانی، ابرار احمد نعمانی، حبیب اللہ نعمانی، عبدالبصیر نعمانی، وحید گل نعمانی، ضیاء الرحمن نعمانی، محمد ولی نعمانی، محمد اسماعیل شاہ نعمانی، عبداللہ نعمانی، شاہد اللہ نعمانی، سعید اللہ نعمانی، شاکر اللہ نعمانی، عبدالقادر نعمانی، شاکر اللہ نعمانی، جمشید خان نعمانی، رحمان اللہ نعمانی، نعمت اللہ نعمانی، سمیع اللہ نعمانی، روح اللہ نعمانی، رضوان اللہ نعمانی، شاکر اللہ نعمانی، محمد جمیل نعمانی، محمد ارشاد نعمانی، محمد اسحاق نعمانی، ارشاد اللہ نعمانی، ضیاء الحق نعمانی، جمروز خان نعمانی، محمد رسول نعمانی، محمد احسان اللہ نعمانی، معراج الدین نعمانی، مولوی عطا اللہ نعمانی، فضل الرحمن نعمانی، شاکر اللہ نعمانی، محمد اسماعیل نعمانی، محمد اسرار خان نعمانی، محمد بلال نعمانی، شیر محمد نعمانی، ذاکر اللہ نعمانی، محمد اسماعیل نعمانی، ضیاء الدین نعمانی، نصیر اللہ نعمانی، محمد لیاقت نعمانی، امین اللہ نعمانی، ضیاء الحق نعمانی، عبدالحق نعمانی، ضیاء اللہ نعمانی، عزت اللہ نعمانی، شاہ محمود نعمانی، مسیح اللہ نعمانی، نعیم اللہ نعمانی، محمد سعید نعمانی، نعیم اللہ نعمانی، حنظلہ نعمانی، شاہ محمد نعمانی، وسیع اللہ نعمانی، محمد شاہد نعمانی، محمد عثمان نعمانی، عزت اللہ نعمانی، وقاص اللہ نعمانی، اسرار الدین نعمانی، دبنو چکم ملگری دے اپنا متوجی شہاب بنو مولوی ولی نور خان، عامر اعجاز، محمد صابر، اسلام الدین، نادر اللہ، سعید نواز، عبد الصمد، اصغر اللہ، سہید علی، اورنگزیب نعمانی، حنیف اللہ، انور کبیر، نور ولی خان، عثمان اللہ، بادشاہ خان، ناصر اقبال، سیف اللہ خان، راحت اللہ، عبدالعلی، گوہر خان، رضا محمد، حسن جمال، حجاب اللہ، نوید اللہ، سیلواز خان، محمد خطاب، اظہار الدین، عبدالخالق، بلال احمد، حکمت اللہ، حضرت بلال، حفیظ اللہ، محمد سعدون، عارف اللہ، حسین احمد، مطیع اللہ، عبدالغفور، محمد جاوید، کلیم اللہ، سہیل، عاطف شاہ، فہد اللہ، عابد اللہ، ذلہ منیر والا مرگری متوجہ ہے، حمید رحیم، ابراہیم، مبشر، رضا حسین، اکرام اللہ، سہیل احمد، صفی اللہ، عمر شیر، گل محمد، حبیب الرحمن، عبدالوہاب، کلیم اللہ، محمد طارق، بہار علی، انعام اللہ، فرید خان، اسماعیل، محمد عاقل، سید رحمان، عبید الرحمن، محمد شبیر، صدیق اکبر، نیک محمد، عرفان اللہ، ثناء اللہ، عبدالسلام، ناصر زیب، افسر علی، صفی اللہ، عیسیٰ خان، عمر سید، لطیف سے، عمر رحمان، سیف اللہ، عبدالرزاق، بٹگرام والا چکم مرگری دی اگر متوجہ ہے، بٹگرام والا مولوی عطا اللہ، کریم اللہ، مصباح الدین، پشاور والا مرگری متوجہ ہے، کریم اللہ، مصباح الدین، محمد علی، راحت اللہ، طارق خان، محمد الیاس، عبدالجلال، محمد زہیب، محمد اسل الدین، فضل حیات، غفور خان، عاقف اللہ، محمد غلامین، محمد ایوب، میاداد،
सादिक अली, तारिक जमील, फैजुर रहमान, अब्दुल माजिद, मोहम्मद सुहेब, अजमल खान, मौलवी मुदस्सिर, तनवीरुल हक, अब्दुल हफीज, मोहम्मद सुलेमान, खैबर शाह, सुलेमान अताउर रहमान, अबरार खान, आदिल साबिर, आदिल खान, बशीर अहमद, हयातुल्लाह, मोहम्मद साजिद, मुअज्जम अली शाह, मोहम्मद कुरैशी, नूरुल हादी, सुलेमान वली खान, अली गौहर, उस्मान अली, सफदर शाह, मिसबाहुल्लाह, अबू बकर, एजाजुल्लाह, अलाउद्दीन, मोहम्मद वक्कास, मोहम्मद शाहनाज, वाजिद खान, सदीकुल्लाह, अब्दुल्लाह, अब्दुल हलीम, अफसर अली, हामिद खान, तैमूर खान, मोहम्मद आसिफ, सज्जाद खान, रफ़ात खान, अबरार अमरान, रईस खान, मोहम्मद जुनैद, दाऊद खान, रहमत अली, हारिस खान, समीउल्लाह, मोहम्मद अमजिद, सैयद हुसैन अली शाह, इरफानुल्लाह, इकराम खान, मोहम्मद अमजिद, रुवैद अली, अब्दुस्सलाम, मोहम्मद सकलैन, उमर कलीम, मंसूर अहमद, हामिद अली, सफीउल्लाह, सईदुल्लाह, वसीमुल्लाह, गुलजादा खान राज़िक, नौमान उमर, अब्दुल वहाब नौमानी, अब्दुल जव्वाद, अब्दुल मालिक, मोहम्मद कबीर, मोहम्मद तपशील मरकरी मुतवज्जी शेखिन वाला, मंसूर अहमद, मोहम्मद वली, अब्दुल्लाह, इनायतुल्लाह, तूर गरवाला मरकरी दा मुतवज्जी, इरफानुल्लाह, मोहम्मद तय्यब, सैयद नवाज, मोहम्मद हारिस, अब्दुल रज़्ज़ाक, जुनूबी वजीरिस्तान, सैयद हसन, अब्दुल्लाह, वलीउल्लाह, आबिदुल्लाह, अब्दुल्लाह, नूरज़ादा, असमतुल्लाह, शाहिदुल्लाह, नूर सईद, शादनाद, मोहम्मद हसन, ज़ैनुल्लाह, मोहम्मद उस्मान, अब्दुल हई, नसीर अहमद, मोहम्मद अबरार खान, नूर असलम, अमीनुल्लाह, नजीबुल्लाह, अबरार खान, अमानुल्लाह, हाशिम ज़ादा, हनीफुल्लाह। 400 वाला कम मरगरी जिला 400 मुतवज्जी है। अब्बास खान, निजामुद्दीन, मुशर्रफ, मुर्तजा, मोहम्मद मुआज, आसिफ जान, हामिदुल्लाह, नूरुल हक, मोहम्मद सवाद, शहबाज खान, मोहम्मद आरिफ, मोहम्मद सुलेमान, मोहम्मद तकीर, अहमद हुसैन, नदीम खान, हसन जान, अदनान आलम, फवाद अहमद, मोहम्मद वसीम, मोहम्मद जुनैद, मोहम्मद आदिल, उमैर अमीन, मोहम्मद फैजान, नजीबुल्लाह, हज़रत उमर, अनवारुल हक, मुराद खान, अब्दुल बासित। तरतीब बांधा है मौजूद है तरतीब देशान मनुष्य से लगी न पास में वाली कई अब्दुल बासित, मोहम्मद सियार, शहाब, उस्मान खान, मोहम्मद बशीर, शफीक अहमद, मोहम्मद जलाल, मुअज्जम जान, उमर अब्बास, हसन जान, हबीबुल्लाह, निसार, उवैस खान, इबादुल्लाह, मोहम्मद रहमान, निसारुल्लाह, इसरारुल, मोहम्मद शिराज, सईदुल्लाह, नवीस खान, अब्दुल्लाह, मोहम्मद इस्माइल, मोहम्मद उस्मान, सैयद शाहिद शाह, मोहम्मद अबरार, सैयद हसन अहमद, वासिफ खान, सुलेमान शाह, मोहम्मद अली, मोहम्मद शुएब, सजाद अली, रूहुल्लाह, हज़रत अबू बकर, मोहम्मद अजीज, सादिक शाह, अब्दुल्लाह, सैयद अनस अली शाह, मोहम्मद आदिल, दाऊद खान, हज़रत बिलाल, जियाउल्लाह, इब्न अमीन, उल रहीम, मोहम्मद यासिर, सलाहुद्दीन, पीर इमदादुल्लाह, अब्दुल्लाह, मोहम्मद शहजाद, आबिद अली, उस्मान अली, फयाजुल्लाह, सलमान खान, सजाद अली, शिराज खान, कामरान अहमद, सैयद आफ्ताब अली शाह, मौलवी हिलाल खान, शाह खालिद अख्तर अली, तारा शाह। निज़ार अली, कमाल हुसैन, मोहम्मद इरशाद, वली जान, याकूब जान, मियां मोहम्मद वक़ार, मोहम्मद जुबैर, उस्मान अली, इब्राहिम, सुब्हानुल्लाह, बरकत शाह, मोहम्मद सालेह, अब्बास खान, जुबैर खान, मोहम्मद जान, अब्दुल्लाह, हिलाल अहमद, लुकमान खान, सईदुल्लाह, गौहर शाह, अनवारुल्लाह, इम्तियाज, अब्दुल वली। चमन वाला मरगरी मुतवज्जी है चमन वाला, मौलवी रहीमुल्लाह, रहमतुल्लाह, खैबर एजेंसी वाला, मौलवी लाला जान, अब्दुल हमीद,
अमजद अली, मोहम्मद यासीन, शाह हुसैन, शरीफ खान, रहमतुल्लाह, अरमानुल्लाह, मोहम्मद अली, बिलयामीन, मोहम्मद अजमल, मोहम्मद हमजा, वक़ार अहमद, हयातुल्लाह, अब्दुल्ला, मोहम्मद अदनान, साकिब खान, रहमतुल्लाह, अब्दुल बारी, पीरजादा, राशिदुल्लाह, रियाज मोहम्मद, मोहम्मद आसिफ, अब्दुल्ला, मोहम्मद नसीर, आबिदुल्लाह। ज़ियारत वाला मरगरी मुतवज्जिह है, ज़ियारत वाला मुजाहिद अहमद, अतीक उर रहमान। जोग वाला मरगरी हम मुतवज्जिह है, अलाउद्दीन, फ़कीरुल्लाह, अब्दुल हमीद, अब्दुल अहद, आलम जान। दसवात के कम फजला जो हम मुतवज्जिह है, हमीद इकबाल, अमीर शाह, एहसानुल्लाह, मोहम्मद सुहेल, मोहम्मद इसाक, आमिर हुसैन, हयात शेर, नाइमुल्लाह, गुल हकीम, इरशाद अली, अमीर दोस्त नोमानी। द शांगली चिकम मरगरी दी मुतवज्जिह है, शांगली वाला फवाद अली, समीउल्लाह, शौकत अली, आफ्ताब, ज़ैबुल्लाह, फरमानुल्लाह, अब्दुर्रहमान, शाहिद अली, अली यूसुफ, सबगतुल्लाह, तंजीमुल्लाह, हजरत अली, इज्जतुल्लाह, इनामुल्लाह, हमीदुल्लाह, मोहम्मद सालेह, तौसीफ अहमद, इनामुल्लाह। शुमाली वजीरिस्तान वाला मरगरी मुतवज्जिह है, मिहादुल्लाह, ज़ाहिरुल्लाह, इनामुल्लाह, इलियास, अमीनुल्लाह, ज़ैनतुल्लाह, हयातुल्लाह, गुलनादर खान, सोहराब खान, फसीहुद्दीन, इजहारुद्दीन, असीरुद्दीन, शाहिदुल्लाह, रहमत शाह, अब्दुल्लाह, ज़रक़ियास, शमसुर्रहमान, उमर अली, शेर हयात, बरकतुल्लाह, उमर अली, हयात खान, मोहम्मद हबीब, शफीउल्लाह, फ़कीर मोहम्मद, मोहम्मद अजीज़, नज़र वली, मोहम्मद आदिल, मेहताबुल्लाह, मोहम्मद बिलाल, अमीरुल्लाह, हबीबुल्लाह, बिलाल नोमानी, वज़ीर मोहम्मद, जलंधर खान, तारिक जमील नोमानी, मोहम्मद इस्माइल, मोहम्मद हसन, फ़हीमुल्लाह, आकिब जावेद, अब्दुल क़ादिर, रहमानुल्लाह, दीन फराज, मोहम्मद रियाज, अमान ज़ेब, साकिबुल्लाह, सदीक़ुल्लाह, अमानुल्लाह, अनवारुद्दीन, यूनुस, एहसानुल्लाह, मुजीबुल्लाह, गुल मोहम्मद, वहदतुल्लाह, नकीबुल्लाह, समीउल्लाह, रफ़ीउल्लाह, ज़हीनुल्लाह, मिसबाहुल्लाह, क़िस्मतुल्लाह, हबीबुल्लाह, मोहम्मद सलमान, मोहम्मद यूनुस, रिज़ा गुल, सईदुल्लाह, अब्दुर्रज़ाक़, शेरमान, अहमदुल्लाह, तारिक जमील, ज़ीनुल्लाह, रहमत गनी, अख्तर अली, मग़फ़रुल्लाह, शफ़ीक़ुल्लाह, इसहाक़, मोहम्मद रहमान, बासित अली, हैदर खान, गुलाम हुसैन, नूराज़ाद खान, सैयद खानज़ादा, बख्तुल्लाह। शेरानी वाला मरगरी मुतवज्जिह है, शेरानी वाला हाफिज़ वली खान, रिज़ा खान, असमतुल्लाह, उबैदुल्लाह। सवाबे वाला मरगरी मुतवज्जिह है, आबिदुल्लाह, अब्दुर्रहमान, ज़ियाउर्रहमान, इनामुल्लाह, अबू बकर सिद्दीक़, अब्बास अली, काशिफ अहमद, अब्दुल वहाब, मोहम्मद आसिफ, सैयद कमर। किला सैफुल्लाह वाला मरगरी, मूसा जान, अतीक़ुर्रहमान, हम्दुल्लाह। किला अब्दुल्लाह वाला मरगरी, मौलवी इमरानुल्लाह, सलाहुद्दीन। लंदी कोतल वाला मौलवी मोहम्मद मुनीर। लुईर दिर वाला मरगरी मुतवज्जिह है, हमीदुल्लाह, समीउल्लाह, असदुल्लाह, हिदायतुल्लाह, ज़ाकिरुल्लाह, सफदर खान, आमिर जलील, हिदायतुल्लाह, रेहानुल्लाह, इलियासुद्दीन, मोहम्मद तारिक, हबीबुल्लाह, नियामतुल्लाह, सईदुल्लाह, मोहम्मद ज़ेब, रहीमुल्लाह, सदीक़ुल्लाह, अज़ीज़ुर्रहमान, ज़ियाउल हक़, मोहम्मद यासीन, साजिद खान, इनामुल्लाह, खलीलुल्लाह, साजिद अली, शहजाद अली, उमर रहमान, एजाज अहमद, गुलजार अहमद, मोहम्मद ज़ुबैर। लोरलाई वाला मरगरी मुतवज्जिह है, मौलवी नसीबुल्लाह, सैयद सैफुर्रहमान। लेकिन मरवत वाला फुज़लादा मुतवज्जिह है, रूहुल अमीन, आसिफुल्लाह, यूनुस खान, अब्दुर्रहमान, राकिमुल्लाह, आकिब जावेद, अजीम सजाद, किफ़ायतुल्लाह, अशरफ अली, आरिफुल्लाह, उमर फारूक, शाकिरुल्लाह, फ़हीमुल्लाह, तासीरुल्लाह, सैफुर्रहमान, फ़हीमुल्लाह। मर्दान वाला मरगरी मुतवज्जिह है, मर्दान वाला फरमानुल्लाह, जाहिद अली, अजमल खान, बहार अली, शाकिरुल्लाह, एतबार गुल, ज़ुबैर खान, मोहम्मद अबू बकर, अब्दुल्लाह, हुसैनुर्रहमान, मुख्तियार अली, बशीर अहमद, रहमतुल्लाह, बिलाल जान, आसिफ अली, फैज़ुर्रहमान, अरशिद अली, निगार अहमद, बिलाल, असदुल्लाह, मोहम्मद ज़ैद, मोहम्मद कासिम, साद खान, हयात खान, मोहम्मद सुहेल, अब्दुल बासित, वक़ास खान, साकिब, हारून रशीद, मोहम्मद शुएब, सुबहानुल्लाह, गनीउर्रहमान, लुक़मान अली, मोहम्मद ज़ुबैर, इस्माइल, जाहिद अली, हिमादुल्लाह, अब्दुल्लाह, मोहम्मद फ़ैयाज़, यूसुफ खान, सलमान, आसिमुल्लाह, नूर अली शाह, जवाद अली, मोहम्मद अब्बास, ज़ियाउर्रहमान, मोहम्मद उमर। मलकन वाला मरगरी मुतवज्जिह है, मलकन वाला है, मोहसिन अली, नईमुल्लाह, जमशेद, हज़रत यूसुफ। मुल्तान वाला मरगरी मौलवी अब्दुर्रऊफ़ नोमानी।
मोमन एजेंसी वाला मरगरी इहसानुल्लाह समीउल हक मोहम्मद खान तौहीदुल्लाह नियाज मोहम्मद नूर खान मलंग जान नूरुल्लाह खान मोहम्मद यूसुफ गुलफान इस्माइल सुलेमान खान वाजिद अहमद हलीम शाह मोहम्मद बिलाल इलियास खान मोहम्मद जुनेद सियार अहमद फौजी रहमान सदीकुल्लाह ताज मोहम्मद सलमान खान अब्दुल रहमान नसीर खान गुल अकबर मुहिबुल्लाह हारून रशीद मोहम्मद खालिद सज्जाद अहमद मोहम्मद इमरान इम्तियाज खान कश्मीर खान जियाउल्लाह मोहम्मद तारिक सूबेदार मोहम्मद अहमद इकरामुल्लाह इस्माइल खान मोहम्मद अबूदर मोहम्मद रिजवान नेमतुल्लाह सदाम हुसैन खान बादशाह अली रहमान मुहिबुल्लाह जाफर खान रहमतुल्लाह मोहम्मद इस्लाम नोमानी अब्दुल रहमान इफ्तिखार खान राज मोहम्मद अब्दुल गनी सदीकुर रहमान नोमानी राहतुल्लाह शाह खालिद रफ़ीउल्लाह उबैदुर रहमान अकमल खान किरामत शाह नाहिदुल्लाह इकरामुल्लाह मोहम्मद इस्माइल मोहम्मद इरशाद दियान खान नूरुल्लाह इहसानुल्लाह फरहाद अली जाहिदुल्लाह अली रजा नोमानी रहमतुल्लाह जियाउल्लाह गुलशाद राज वली खान अमीरुल वहाब नसीरुल्लाह गुलाम इसहाक मुतीउल्लाह हमीदुल्लाह नौशेरे वाला फुज़लाए किराम रहमत सैद वलीउर रहमान मोहम्मद ताहिर शाह सऊद वहाब हुसैन शाहीन शाह बहार अली सुब्हानल्लाह आलमजीब सईद मुंतज़िर शाह नोमानी किफ़ायतुल्लाह इहसानुल्लाह मोहम्मद तुफैल शाहरुख नोमानी रहमतुल्लाह मुलवी खलीलुल्लाह अमजद अली मोहम्मद आतिफ मोहम्मद सलमान हुसैन अहमद नूरुल्लाह रहमान गुल द टांक वाला फुजरा मोहम्मद जुबैर मोहम्मद जाहिद नकीबुल्लाह मोहम्मद जुबैर अख्तर जान नसीबुल्लाह द कुरम एजेंसी वाला मियां ज़मीन खान मौलवी फजलुल्लाह मोहम्मद सदीक उबैदुल्लाह अब्दुल्लाह मोहम्मद अमीन मोहम्मद इस्माइल मुहिबुल्लाह मोहम्मद कासिम अब्दुल्लाह सैफुर रहमान अब्दुल करीम मोहम्मद रियाद हयात खान गनीउर रहमान नेमतुल्लाह यूनुस खान ताज मोहम्मद सैयदुर रहमान मौलवी नेमतुल्लाह मौलवी शाहिदुल्लाह यादमीर अब्दुल मालिक आबिदुर रहमान मोहम्मद राहिब गुल रहमान मोहम्मद जाहिद समीउल्लाह अब्दुल रहीम नूर हकीम मोहम्मद यासीन हकीमुर रहमान मोहम्मद नबीब जमील अहमद हकीम खान अब्दुल रहमान नोमानी करक वाला फुज़लाए किराम फजली मुईद ज़ैनुल्लाह रबीउल्लाह शाहिद अफजल फरीद अनवर मोहम्मद रजा अब्दुल सत्तार मोहम्मद तारिक अहमदुल्लाह लतीफ़ुल्लाह मोहम्मद अनस साबितुर रहमान रहमानुद्दीन इनायतुल्लाह मोहम्मद अन्नान रहमानुल्लाह करीमुल्लाह उबैदुल्लाह मुसद्दिक ज़मान मोहम्मद याकूब इंतिखाब आलम फरहादुल्लाह तसव्वुर ज़मान रहमानुल्लाह नोमानी हयातुल्लाह महामिद राजी मोहम्मद मुतय्यब खान किफ़ायतुल्लाह मोहम्मद सादिक मोहम्मद सुलेमान कोईटे वाला फज़लाए किराम अब्दुल लतीफ़ अब्दुल राज़िक बशीर अहमद सदीकुल्लाह मोहम्मद सलीम इहसानुल्लाह नूरुल्लाह अब्दुल जब्बार उबैदुल्लाह फज़ल गफ्फार समीउल्लाह अमीनुल्लाह कोहिस्तान वाला फज़लाए किराम रफ़ीउल्लाह नूरुल हक नईमुल्लाह कोहाट वाला फज़लाए किराम अब्दुल हई मोहम्मद हयात इजहारुल्लाह फैसल नदीम शाकिरुल्लाह मोहम्मद साकिब सईद अमीर हमजा फुआद खान आसिम शादाब शारिफ नूर मोहम्मद खालिद जियाउद्दीन दहंगू वाला मोहम्मद मुश्ताक मोहम्मद हैदर ताहिरुर रहमान सईद करीम साजिदुर रहमान मोहम्मद रफ़ीद हिदायतुल्लाह उसामा रफ़ी अब्दुल कादिर मौलवी मोहम्मद नोमानी मोहम्मद इदरीस नोमानी मुहिबुल्लाह नोमानी मोहम्मद असद नोमानी मौलवी मोहम्मद आलम नोमानी मौलवी मुहिबुल्लाह नोमानी मौलवी अब्दुल सलाम नोमानी मौलवी फेरुज खान नोमानी मौलवी आरिफ खान नोमानी دا کوم فضلای کرامو چې د سربندو شو دي په خپل ځای کېني دي په خپل ځای کېني مسلم خالص یې تخواست کو چې راشي په سټیج باندې چې نعتیه کلام پیش کی درود پاک شیخ محمد صلی الله صلی على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. ये इल्म हुनर का गहवारा तारीफ का वो शाहपारा है, ये इल्म हुनर का गहवारा तारीफ का वो शाहपारा है। हर कोई यहाँ एक
ताज न दिलोगे शला दस्तार तालिब जाना ताज न दिलोगे शला दस्तार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना ताज न दिलोगे शला दस्तार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना या पलार परिश्तू दर तवजरी वाडवली या पलार परिश्तू दर तवजरी वाडवली या पना ज़ाद गरज पा पलार तालिब जाना पना ज़ाद गरज पा पलार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना या दस्ताज ज़िफ़ख़र दे दवाल कायनातो या दस्ताज ज़िफ़ख़र दे दवाल कायनातो कुर्बान शमा खाक सारा मलंग सारा तालिब जाना कुर्बान शमा खाक सारा मलंग सारा तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना या द वक्ती हाकिमानु तद उस्कुन दीवाई या द वक्ती हाकिमानु तद उस्कुन दीवाई अगियार तपस्तर गुकी सस्पार तालिब जाना अगियार तपस्तर गुकी सस्पार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना ताज न दिलोगे शल दस्तार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना शाहंदे सदका शाल पेजार तालिब जाना ये उस्ताद